निकः बाखंया नां दु प्यमदंगु बाखं। मुना हयातयादीम्ह करुणाकर वैद्य। बाखं थथे न्ह्याइ। देशं पुलाः तापाक्क छथाय् वन जंगलय् दुने गनेद्यःयागु देगः छगः दयाच्वन। तर वन जंगलय् च्वंम्ह जूसां गनेद्यः ला साप हे शक्ति दुम्ह व सत्य दुम्ह जुयाच्वन। अन हे जंगलय् सत्तिक च्वंम्ह मनू छम्हय्सिया सन्तान मदयाः हाय्‌काय् जुयाः सन्तान छम्ह दइ ला धकाः व हे गनेद्यःयागु सेवा यायेगु मतिइ तयाः गनेद्यःथाय् सुथ न्हापां दनाः सेवा दर्शन यायेत वन। छाय्धाःसा गनेद्यः सुथ न्हापां हे दनाः पिहां वनीम्ह जुयाच्वन। अथे पिहां वइक पाखय् लाकाः वरदान फ्वने फत धाःसा वरदान नं बीगु जुयाच्वन। हे गुरु गणपति, व मनुखं प्रार्थना यात, जितः सन्तान मदयाः अति दुःख सियाच्वन, सन्तान छम्ह फ्वने। ठिक्क पिहां बियाः पाखय् लाःगुलिं गनेद्यवं वयात तथास्तु धकाः वरदान बियाहल। दिं वना वंच्वन, यथासमय व मनूया छम्ह काय्‌मचा नं दत। वया काय्‌मचा दुगु समाचार वया छेँ लिकतं च्वंम्ह मेम्ह मनुखं सियाः वयाके अजू चायाः न्यन, छं गथे यानाः सन्तान दय्‌का हँ? खः, मंगलबार सुथ न्हापां दनाः गनेद्यःयात सेवा यानाः सन्तान प्राप्त जूगु खः। छं नं फल कायेगु इच्छा दःसा गनेद्यः सेवा या। व मनुखं लिसः बिल। व मनू नं सुथ न्हापां दनाः गनेद्यः सेवा यायेत वनीगु जुयाच्वन। छन्हु ला गनेद्यः दनाः पिहां वःगु पाखय् लात। का, छं छु फ्वनेत वया धा? गनेद्यवं न्यन। प्रभो, जितः मेगु छुं म्वाः, न्ह्यागु नं सिमाय् गुलि हः दु धइगु ल्याः खाये फइगु शक्ति वरदान बियाबिज्याहुँ। व मनुखं धाल। आम वरदान कयाः छन्त छु फाइदा जुइ? गनेद्यवं न्यन। बरु मेगु हे फ्वँ। मखु प्रभु, जितः थ्व हे वरदान माः। व मनुखं जिद्दी यात। कासा तथास्तु धकाः गनेद्यवं वरदान बिया थकल। कन्हय् खुन्हु व मनू हाकनं गनेद्यःया सेवा याः वल। अथे हे सुथ न्हापां पाः लाकल। आः हाकनं छु फ्वने धकाः वया धा? गनेद्यवं धाल। खः प्रभु, न्ह्यागु हे खुसि जूसां, न्ह्याथे तःजाः जूसां, न्ह्याथे तःब्यः जूसां व खुसि हाजां गयावने फइगु वरदान फ्वने धकाः धाल। गुज्वःम्ह खः ल्या, धन सम्पत्ति फ्वँ वा सन्तान फ्वँ? गनेद्यवं धाल। मखु प्रभु, जितः व हे वरदान फ्वने। व मनुखं हानं जिद्दी यात। का म्वाःल, छन्त व हे वरदान जुल धकाः गनेद्यवं वरदान बियावन। व मनू न्हिथं वयाः वरदान फ्वं वयेगु यानाच्वन। मब्यूसें नं मज्यू, गनेद्यःया ला ग्याना वल। उबलय् निसें गनेद्यवं आः नवाये मखुत, मौन व्रत च्वनेमाल धकाः नं मवासे सुम्क च्वनाबिल। छुं दिं लिपा मेगु देशय्‌म्ह छम्ह साप हे शास्त्र सःम्ह धाःम्ह नां दंम्ह विद्वान्म्ह मनू व मनूया देशय् थ्यंकः वल। व मनुखं छिमिथाय् शास्त्र सःम्ह सु दु? जि नाप सातसत्र याइम्ह छ्वया हिँ धकाः व देशय् जुजुयाथाय् खबर छ्वयाबिल। सातसत्र यानाः हार जुल कि 1 लाख दां बीमाः धकाः नं शर्त तल। जुजुया फसार जुल। झीगु देशय् शास्त्रार्थ याइम्ह सु दु धकाः थाय् थासय् नाय्‌खिं च्वय्‌के छ्वत। व हे गनेद्यःयाके वरदान कयातःम्ह मनू न्ह्यःने वयाः, महाराज, जिं सातसत्र याये धकाः धाः वल। सातसत्र यानाः बुत कि 1 लाख दां पुले माली धइगु खँ नं कन। व सातसत्र याःम्ह मनू नापलाका बिल। वइ ला माक्व सफू ज्वना वयाच्वंगु दु खनी, तर वरदान कयातःम्ह मनू गुबलें किताब धइगु थी नं मखु, किताब धइगु हे पुइके सःम्ह मखुम्ह जुयाच्वन। का, छं न्हापां प्रश्न या धकाः व विदेशी मनुखं धाल। का ज्यू, हुं सिमाय् गुलि हः दु जुइ धकाः व चाहिँ वरदान कयातःम्ह मनुखं प्रश्न यात। व विदेशी मनुखं दक्व सफू पुत्त पुइकाः स्वत, तर सिमाय् हः गुलि दु धइगु स्वयेगु पति नियम दुगु सफू वइके मरु जुयाच्वन का। का, छं हे धा धकाः व विदेशीं धाल। 45 हः दु, व मनुखं तुरुन्त लिसः बिल। कासा धकाः मनू छ्वयाः ल्याः खाकाः स्वःबलय् धात्थें ठ्याक्क हे 45 हः दुगु जुयाच्वन का। व विदेशी मनू ला चाहिँ गजब चाल। अले हार चायाः जुजुयात 1 लाख दां बं पुलाः वन। जिमित याकनं थ्यनीगु सत्तीगु लँ यंका ब्यु धकाः परदेशीं धाल। जुजुं नं इमित सत्तीगु लँ यंका ब्यु धकाः व हे मनूयात अरे यानाबिल। व मनुखं सरासर सत्तीगु लँ धकाः तुरुन्त हे तःधंगु खुसि सिथय् यंकाबिल। व मनुखं ला तुरुन्त हे खुसि छकलं हाचां गयाः पार यानावन। तर व विदेशी वये मफयाः त्वलय् जुयाच्वन, अन नं व हार चाल। उलि यानाः व मनू सरासर जुजुथाय् वयाः इमित तया वइगु खँ जुजुयात कन। उकथं व मनुखं परदेशीत बुकाः छ्वःगुलिं जुजुं नं खुसि जुयाः वइत, का छं जिके छु वरदान फ्वनेमाःगु दु, फ्वँ धकाः हुकुम बिल। महाराज, मेत जितः छुं म्वाः, जिं गनेद्यःयात तुयुम्ह किसि छम्ह छाये धकाः भाकल यानातयागु दु, जितः अज्याःम्ह हे तुयुम्ह किसि छम्ह बकस बिया बिज्याहुँ धकाः तुयुम्ह किसि छम्ह फ्वन। वं धाःथें जुजुं तुयुम्ह किसि गन दइ धकाः थाय् थासय् माय्‌के छ्वल, तर थौं तक नं गनं तुयुम्ह किसि छम्ह लुइका हये मफुनिगु थ्व बाखनय् च्वयातःगु दु। उलिचे बाखं थुलिं, घ्यः तयेगु कुलिं। बाखं क्वचाल।